भाभी के ना झुमका देखत रहनी ऐसा ही, तो भाभी हमसे हाथ मोड़ के झुमका छीन ले लिया हम। का ऐसा कैलसिया? जाए दे बेटा, तू चिंता मत कर। हमरा गांव के सीधी साधी सिंपल लेकी चाहिए। तू इतना हिम्मत हो गई सपना के व्हाट्सएप पे दिल भेजबे? हाँ? तोहरा के सबसे बढ़िया लड़की के फोटो दिखाओ तनी। यहाँ कहीं लड़का के माई जगदम्बा देवी। के दहेज कितना देवे के परी? ना ना महाराज, अरे लड़की हमनी खातिर दहेज। हम ससुराल में आपन हिसाब से रहो ते हम सबके बैंड बजा दे। अरे वाह, कितना सुंदर बाड़ू तू। आज पता चलल हमार 25 गो रिश्ता काहे टूट गए रहे। कार्यकल मोही आए असरे घटिया खाना बनेला। अरे हमनी के स्वादिष्ट खाना खायल जाला। सुन, तू जाके हमनी खातिर ना दोबारा खाना बना के लेके आओ। कि रौदा हमसे दूरी बना के रखी। घर में चोरी तो भइल बा और सारा गहना चोरी हो गइल बा। हमके पता बा गहना के चोरैले बा। का? हम कोनो चोरी न कैनी है। आखिर रउआ हमरा ऊपर इतना गंदा इल्जाम काहे लगा रहल बानी? माई, बाघिन चाहे कितनो होशियार होखेले, एक ना एक दिन ओका शिकार हो ही जाला। और ऐसे भी वो तो अकेले भी आ, हमनी के 3 जानी बानी जा। ये 1 से 3 लिख के तू 1 के काहे काट देलू? बहुत जल्दी ये पता चल जाए। ये अपमान ना हम जीवन भर ना भुलाई। छोड़ अपना ओकरा के।